वहाँ किस्त नंबर 2 के वेलकम था कयूं नौ कोड क्रॉस करण का पोइ बस ठीक 2-3 मिनट ही क्या होंदा 5 मिनट पोइ कोन थिया होंदा ये असां जेका तो भिटू ॾिसण शुरू थी वञे थर जो कीअं भाई जमीन ओ ये भिटू तव्हांखे ज़ूम करे ॾेखारियां हाँ ज़ूम भला किथां थो थिए हा ओ ये ॾिसण में ईंदियूं हुयूं संगत खे राज़ी शाह किथे आहे ॾिसजे पियो या राज़ी शाह हेॾां केॾां थी वियो अच्छा माना अञा हाणे ॾिसी वठो हीअ जेका त आबादी और या कच्ची शुरू आहे हिन खां बाद में जेको थर जो रेगिस्तान शुरू थींदो यानी कि थर जेको आहे असांजे सिंध जो थर जो जेको स्टार्टअप आहे रक्शे वारे जो आवाज़ में एॾो जो हाणे वीडियो में छा ॻाल्हि आहे मुंहिंजी आवाज़ खां मथे हो हीअ जमील हाणे थर हितां खां शुरू थिए थो न हीअ त पोइ जो ॿिठो आहे न साम्हूं इहो ॾिसो ऐं हीअ ॾिसो अञा त बनी में आहियूं अञा असां जेको थो थर में न न हा हीअ ॾिसो राज़ी शाह जो मेलो ज़ूम करे ॾेखारियां न हा हीअ ॾिसो झूला वूला ॾे पोइ इहो ॾिघो अची वियो आहे ज़ूम आउट करियां त किस्त नंबर 2 में तव्हांखे हीअ शयूं विज़िट कराईंदा थर जो जेको सो स्टार्टअप आहे ऐं थर जीअं जेको सो स्टार्ट थियण वारो आहे इहो तव्हांखे विज़िट कराईंदा हलूं त हाणे असां राज़ी शाह हीअ रस्तो आहे जमीन राज़ी शाह पहुची चुका आहियूं साम्हूं जेको सो किलो आहे उहो बि तव्हांखे नेक्स्ट किस्त में ॾेखारींदासीं ऐं हिन महिल असां वञी रहिया आहियूं दरगाह राज़ी शाह ते राज़ी शाह बादशाह जी दरगाह ते मेलो बि लॻो पियो आहे ऐं असां जेको सो पहुचण वारा आहियूं हीअ साम्हूं दरगाह रही राज़ी शाह त माना राज़ी शाह खां पोइ ई थर स्टार्ट थिए थो अचे माना राज़ी शाह एंड ते आहे माना किलो माना उमिरि गोॾारो किलो त अञा भिटुनि जे विच में अची वियो छो जो 2-3 किलोमीटर आहे न किलोमीटर हूंदो किलो 1.5 किलोमीटर अॻियां जेको बाक़ी हीअ अथव राज़ी शाह ते रश बि काफ़ी लॻी पई आहे ईद जो ॿियो ॾींहुं आहे मेलो गाॾी ॾिस जिथे बीहारी त हीअ साम्हूं रहियो राज़ी शाह जी दरगाह तव्हांखे ज़ूम करे ॾेखारियां गाॾी जिथां हितां हलियो हीअ मेलो आहे हिन पासे राज़ी शाह साम्हूं अथव ऐं असां जेको हिन रूट खां फिरी अचूं था यानी कि बिल्कुलु दरगाह राज़ी शाह वठ ई बीहारींदासीं छो जो मेलो हज वारी राति यानी कि हिते वॾी रश हूंदी कीअं थो भाई जमीन हा त छो जो हज जी राति यानी कि मेन हूंदी आहे हिते वॾी ट्रैफिक हूंदी आहे रश हूंदी आहे साईं राज़ी शाह जी दरगाह ते हज वारी राति माना धमाल फुल हूंदी आहे हाणे त जेके मोमिन अचनि पिया जेके ईद खां पोइ घुमण वारा हाणे मेलो मेन त ख़तमु थी वियो हूंदो रश बाक़ी जेके हूंदो थोरो घणो उहो दुकानूं वग़ैरह खोलींदा हूंदा को पटींदा हूंदा पर हाणे असां हाणे जेको सो डायरेक्ट ऐं राज़ी शाह जी दरगाह ते पहुची विया आहियूं अञा थोरो अॻियां अॼु गाॾियूं बीठियूं आहिनि किथे हणीसि पार्क करीसि इहा गाॾी सुञाणींदा जमीन त हीअ बिल्कुलु जेको सो असां हाणे राज़ी शाह वटि पहुची विया आहियूं ऐं हाणे किस्त नंबर 3 खे अलविदा था कयूं किस्त नंबर हा किथे बीहारी हा उते बीहारे काड़े में साम्हूं पोइ किस्त नंबर 4 में वरी तव्हांखे नेक्स्ट वीडियो ॾेखारींदासीं किस्त नंबर 4 में किस्त नंबर 3 खे अलविदा था कयूं अल्लाह हाफ़िज़ छो जो हाणे असां दरगाह ते पहुची विया आहियूं किस्त नंबर 4 में तव्हांखे नेक्स्ट व्यू ॾेखारींदासीं